तो चलो संगवारी हो, अभी बनाबो अपन मन लंकेश यादव के ड्राइंग। बनाए के लिए लेबो अपन मन ह पेंसिल, मेटना, रगड़े के, छोले के, काटे के, भोंगे के, और ये डाहन हे चारकोल संगवारी हो, साथ में ब्रश। तो चलो स्टार्ट करथन संगवारी हो ड्राइंग। तो पहली तो आउटलाइन ला बढ़िया सुग्घर से बना दिहा जी, ओकर बाद आँखी में मल मल के चारकोल ला लगा दिहा जी। चारों मुड़ा लगाए के बाद बिनौरी ला सजा दिहा जी, सजाए के बाद अच्छा से करिया दिहा जी, करियाए के बाद मस्त गोरिया दिहा जी। लेकिन अभी गोरियाए नहीं, काबर कि अभी नाक मुंह कान बचे हे। अब बरस ला धर के बढ़िया सरमेड़ दिहा जी। अब मुंह ला घलो करिया दिहा जी। अब पेंसिल ला धर के चारों मुड़ा घस दिहा जी। अब बरस ला धर के चारों मुड़ा सरमेट दिहा जी। ये तो करिया गया। अब दाढ़ी ला घलो बना लिहा जी। अब मेछा ला नंगत करिया दिहा जी। अउ दाढ़ी ला थोकन मेटा दिहा जी। अउ फरिया म मेटा दिहा जी। अब चुंदी म चारकोल पाउडर ला लगा दिहा जी। ये तो करिया गया। अब चुंदी बनाए बर हल्का हल्का मेटना में मेटा दिहा जी। अब कान ला खजवा दिहा जी अउ गला ला गुदगुदा दिहा जी। ये तो बन गया, अभी बचे हे। अब कपड़ा में चारकोल ला लगा दिहा जी। अब पीछू डाहन ला मेटना में हल्का हल्का मेटा दिहा जी। अउ ये दे ड्राइंग बन के तैयार हो गे जी। होली होली साजना, धीरे धीरे बालमा, ओ हो हो। जरा हल्ले हल्ले चलो मोरे साजना, हम भी पीछे हैं तुम्हारे। तो संगवारी हो, ड्राइंग कैसे लगिस हे आप मन कमेंट करके बताओ। वीडियो ला छोटे मोटे प्रयास करे हों भैया के अंदाज में प्रस्तुत करे के, तो बिल्कुल आप मन कमेंट करके बताओ। और चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दे रहू, और इंस्टा में देखत हो तो फॉलो कर दे रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।